नाता रजनी। भाई बहन जैसे भाई? धरती गगन। हाँ, मैं तो ठीक हूँ, तू ठीक है? मैं तो बढ़िया हूँ। के बात, भूल गया था के अपणी बेबे नै? बेबे, तन्नै बेरा है, घर नै भतेरे काम हो जा हैं, ज्यां तै कोनी आ पाया। काम तो हमेशा के हैं, लेकिन ये रिश्ते बणाए भगवान नै, ये निभाणे भी पड़े हैं। निभाण तो लाग रे बेबे रिश्ते। हाँ भाई, ऐसे रिश्ते सब निभावें। एक साल हो गया थमनै, इब बड़े हो आके। इसी बात करै है रजनी, तन्नै भूल सकां हम? भूल तो गया भाई। ए बावली, आज भी मेरै वा बात याद है जो तन्नै माँ ती कही थी। डिम्पल, बेटा, एक बात कहणा चाहूँ मैं थमनै दोनों भाइयां नै। बोल माँ। मेरा कोई भरोसा नहीं, मैं कद मर जाऊँ। माँ। माँ, तू किसी बात करण लाग रही है? हम तन्नै बढ़िया अस्पताल में दिखावांगे, तू ठीक हो जाएगी। बेटा, ठीक होणा ही हुंदी ना, तो हो ए जांदी मैं। अर मैं तन्नै कहूँ, जब मेरा किमे हो जा ना, तो दोनों भाई मिलकर रहियो, लोगां नै तमाशा ना दिखाइयो बेटा। अर तेरी भाण का भी ध्यान राखियो, इसका कुण रुखाळा है? माँ, क्यूकर बोलण लाग रही है तू? हमनै छोड़ के किते कोन जा। बीमार तो कोई भी हो जाए, बीमारी किसी के बस की थोड़ी है। अर कुछ ना होवे तेरै, हो जाओगी ठीक। दवाई ल्या रे, टाइम पे दवाई लेओगी ना, अपने आप आराम हो जाएगा। बेटी, कोई भरोसा नहीं मेरा, ठीक भरोसा क्यां तै कोनी माँ, रोहतक दिखा के ल्यावांगे इब कल। अरे इसी बात ना करया करै, अगर रोहतक ना चलेगी तो हमनै कौन संभालेगा? रोहतक ना जाऊँ भाई मैं, उड़ै तै तो मैं जमा ए कोनी जिंदी आऊँ। माँ। अरे बेटा, मन्नै एक काम और करया है। तीन किल्ले थे, थारे तीनों बाहण भाइयां के एक एक नाम करवा दिया। इब अपणा सुख तै रहियो, ना थारा रोळा अर ना झगड़ा। मेरे नाम जमीन माँ? मैं के करूँगी जमीन का? मेरै तो भगवान नै भतेरा कुछ दे राख्या है। बेटी। हाँ माँ, सब किमे इन्हें के नाम कर दे, मन्नै ना चाहिए कुछ भी। बेटी, आज तेरे भाई ठीक सै, कल तेरा आणा जाणा बंद कर देंगे, फेर तू कड़ै जागी? तो माँ न्यू बता दो, उस जमीन का के करूँगी माँ मैं? वा जमीन के मेरी गेल्यां हंस लेगी, बोल लेगी, या फेर मन्नै फोन करके बुला लेगी? मन्नै तो मेरे भाई चाहिए, और कुछ कोनी। अर एक जमीन के टुकड़े खातर मेरे भाई मेरी गेल्यां इसा थोड़ी करेंगे। मन्नै इन पै पूरा भरोसा है। बस एक ए तो चीज मांगू हूँ इन पै तै कि जद कदे भी इस घर में बुलाओ तो इज्जत अर सम्मान दे दियो, और कुछ कोन चाहिए भाई थारे पै तै मन्नै। बेटी, आजकल दिमाग बदलदे बार कोन लाग्गै। तेरे पै जमीन होगी ना, तो माँ, तेरी इज्जत हो जाएगी। तो माँ, तू न्यूए चाहवै के अक पहलां ए मन पाट जा? अर छोरियां का हिस्सा कद तै होण लाग्या जमीन में? हमनै तो कदे पीहर में बंटवारे करे ना। कोई बात नहीं, माँ ने जो फैसला लिया है ना, सही। बेटी। तो फेर तो जमीन नै ए ले जागी, आणा जाणा तो पहलां ए छुटवाण लाग रही माँ। कहण लाग रहा। ए बेटी, तन्नै कोनी बेरा इस बात का। ना माँ, चुप हो जा तू भी। तन्नै मेरे नाम करी है ना, तो मेरा फैसला ए भी हो कि मैं जमीन अपणे भाइयों तै दूंगी। मन्नै तीनों ना जीजी, एक किल्ले में जो थारी सारी जिंदगी सरती हो ना, तो बेशक ले जाओ अपणा। माँ बीमार है, चुप हो जा। मन्नै तीनों बराबर कर दिए, मेरा भावें चाहे किमे करो। बराबर कर दिए ना, तो ठीक सै माँ, बढ़िया करया। एक काम कर, डॉक्टर कै ले जा, एक आधा टिक्का वगैरह लगवा ला। बुला राख्या सतीश, आओ। चलो, ठीक है भाई, तेरै बात याद है तो अच्छी बात है। राख्या कर, आजा भीतर, चाय पाणी पी ले। आजा रे मेरी माँ के जाए। मौसा, मैं तो थारे धोरै किमे काम आया था। बता भाई, के काम आया है? नू था कि मैं एक डेयरी करण की सोच रहा था गाम में, तो 5 एक लाख रुपये की जरूरत थी। 5 लाख? म्हारे पै कड़ै इतने रुपये? हाँ तो मौसा, थारा तो ब्योंत तकड़ा है। जमींदारा करां भाई, जमींदारा में आवैं उतने लाग ज्या हैं। तो मौसा, नू बताओ ना, सारे घर में रुपये लाग जाए, थोड़े बहुत तो बचत में आंदे होंगे, उनमें तै दे दो। भाई डिम्पल, समझण की कोशिश कर, कुएं की माटी कुएं में लाग जा है। 20-30 हजार की बात होंदी ना, तो भी साथ देंदे। तो थम एक काम करो, थारे तो घणे किल्ले आओ हैं, एक किल्ला गहणा धर के 5 लाख रुपये ले दो। हद करे है भाई तू तो। मैं तो न्यू सोच रही थी कि मेरा भाई मेरे ते मिलण आया है, लेकिन मन्ने के बेरा वो अपने लालच तै आया है। अर तू देण तै तो के गया, और उरे मांगण लाग रहा। तो रजनी, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। रिश्तेदार रिश्तेदार के काम आवे, बात हमने भी बेरा है, लेकिन न्यू देख ले तू किस घर में तै मांगण लाग रहा है। तू कहा करे छोरी के घर का तो कोई पाणी भी कोनी पीवे। तो फिर के बात होगी? हाथ उधारे मांगू हूँ, उल्टे दे दूंगा। एक बात बता डिम्पल। हाँ भाई, बुरा ना मानिए, एक बात कहूँगा, किल्ले तो थारे भी थे, वो सारे डिगा दिए नुए। तो मौसा, उस बात का तो तमने ही बेरा है, मेरा बाप मरया उस तै पहले का कर्जा था, अर किमे मेरी माँ पे लाग गए। हाँ, अर किमे मन्ने दारू पी ली। अपणी असलियत क्यों नी बतांदा? यहाँ तक कि मन्ने अपणे किल्ले भी कोनी मांगे तेरे पे तै, हिस्सा तो मेरा भी बैठा था। तो रजनी, ले लेंदी, मैं के नाट्या था? देख भाई, बुरा मान चाहे भला मान, पीसे तै हमेशा रिश्तेदारी खराब होवे है। अर पीसे होते तो दे भी देंदे एक बार को, लेकिन जब है ही कोनी तो ये अपणी जमीन तो कोनी गहणे धरी जा, अर ना उन पर थारा कोई हक बणता। तो फिर के दिक्कत होगी? थम मन्ने दे दोगे, मेरे दो पीसे जुड़ेंगे, थारे उल्टे दे जाऊंगा। एक बात बता डिम्पल, सोड़ हो ना उतने पाँ पसारने चाहिए। कोई नौकरी कर ले, डेयरी करनी जरूरी है? नौकरी थमने बेरा मेरे पै हो कोनी। डेयरी वाला काम हो जाए इतनी मेहनत का। तो दो बिहारी रखूंगा गेली। राजे महाराजे वाले ख्याल है तेरे। भाई, तेरे ते एक बार नाट दी, दो बार नाट दी, कोनी है तो पीसे कोनी है। चा पाणी पी ली तन्ने, तू जा सके है। रजनी, तू देख ले, अपणा भाई की बेइज्जती करण लाग रही है। उस गाम के रूख देखण में तरसेगी। मैं तो भाई तरस ए रही हूँ, जिसके भाई एक एक दो दो साल में बड़ा है आके, फिर उनका भाई होने का फायदा के है? तो फिर आण का भी के फायदा है, जब बाहण भाई की साथ दे नहीं सकती? मतलब इब भी अपने ही लालच में आया है तू। न्यू कोनी पूछण आया, बेबे तू ठीक है या नहीं है? मेरी ओर हाथ जोड़े, चला जा। हाँ तो जाऊं हूँ, आगे तो इस देहली पे पैर भी कोन टेकूं, चाहे बेशक मर जाइए। मन्ने तो सोची बेटी सुधर गया होगा। बाबू, मेरा घर तो उस्से दिन सुन्ना हो गया था, जिस दिन मेरे माँ बाप मन्ने छोड़ के गए थे। भाई भाभी तो किसके होवे हैं? ए बेटी, इतना माड़ा मन क्यों करे है? हम रहे तेरे, हमने तेरे गेली कदे गलत करया है? अपनी बेटी समझी है। अर भाई के स्यामी है, इतना तेज नहीं बोलना चाहिए, फिर भी अपना घर ना रहा था वो। ओ आजा रे मेरी माँ के जाए। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। ले, यो पीपा ले जा, इसमें घाल देंगे वो मिट्टिया तेल। कोई छोटा राछ कोन पाया? छोटा कड़े तै पावै था, यो ए मुश्किल ले आई हूँ टोह के। ठीक सै भाभी, करेगी तू भी अड़ूदे काम। फेर इन्हें फेंक दूं, गिलासी में घलवा लिया। आ गया के? आ गया। ले दे रुपये। क्यां के रुपये दे, बेइज्जती करके काढ्या उनने। बेइज्जती? किसने कर दी बेइज्जती? रजनी ने। तो जब तो मैं नाटू ए था, वा कोन देवे ना, रजनी तो दे देगी रुपये। इस बात का तो हमने अच्छी ढाल बेरा था, पर तू ए मुंह धो रहा था अपनी बाहण पे। इतनी भली ना वा, काम आ जा। मन्ने उस पे इतना भरोसा था, मेरी भाण नाटे कोनी, लेकिन उसका सुसरा नाटण तै पहले उस्से ने मेरी बेइज्जती कर दी। अब बोला भाई, इस घर में दोबारा आने की जरूरत कोनी, जब पीसे मांगण आओ तो। बेरा ए था इस बात का तो हमने, और धो ले अपनी भाण पे मुंह, देख लिया होगा। मैं तो किते धो रहा ना, यो ए बोल्या ना, रजनी पे तो उम्मीद सै। तो उसने एक बात कह्या कर, आगे म्हारे घरां ना बड़ जिए और ना हिस्सा मांगण आ जिए, न्यू कह तने इसा हिस्सा देंगे, याद रखेगी। सारी बात कह्या है, उस चीज की भड़क ना लो, लेकिन भाई आज पाछे इस घर में उसका कोई नाम नहीं लेगा, ये ध्यान में रखिए। बस। हम तो लेंदे कोनी, नाम तो तू ए ले है। मरगी म्हारे लेखे तो, नू बता री बीमारी में, मजबूरी में, जब भाण काम ना होगी भाइयां के, तो और कौन आओगा? माँ बाप तो सै कोनी, उन्हें नू शर्म नहीं आई अक मेरा भाई आया तो किसे मजबूरी में आया होगा। अरे पाछे तो ये उलाहने दे दिए, बोल्या कदे 20,000 लेके जा, कदे 10,000 रुपये लेके जा है। नू कह फेर इब उनका हिसाब करके जाऊं। मैं तो किमे बोल्या कोनी, मैं तो अपना ठा के मुंह उठा आ गया। अरे ठीक सै, गंद्या के मुंह लगा, गंदा होगा। अर ब्लॉक कर दे फोन में कहूँ ना सारे के, कोई जरूरत कोनी उससे बात करण की। कदे करे काल ना फोन, अक भाई आया कोनी सीधे कोथली लेके। मन्ने तो ब्लॉक कर दी, अर तै भी कर दिए भाई। कर राखी है ब्लॉक, बातें नहीं करनी, समझ ले ब्लॉक के सै। ठीक सै, छोड़, अपणा नू है, उन्नै ना दिए तो करांगे ही परे तै, काम तो करणा ही पड़ेगा। जा, ले जा इब्बे, ना फिर वा मिट्टी तेल भी ना पावैगा, बाद में नू कह का आए कोन्या। चा चू बणा द्यूं थारे ताईं? बणा दे, उड़ै तो कह दी उसनै। कोई जरूरत कोनी अपणा माथा गरम करण की, मरण दे सुसरी नै। केपी। हाँ बाबू। कित जा है? बस नुए यार दोस्तां धोरै जाऊँ था, के हो गया? अरे खेत में पाणी लाणा, वो कोनी दिखदा तन्नै? तो बाबू तू अर संदीप चले जाओ, मेरा पैर में भी दर्द हो रहा था आज। बेटा, ये बहाने बनाने छोड़ दे, काम तो कर ही सरेगा, आज नहीं तो काल। तन्नै बेरा संदीप पै काम बणदा कोनी। बाबू, मैं साची कहण ला रहा हूँ, झूठ कोनी बोलता तन्नै। अरे म्हारा के काम सिम रहा है सारा, हमें करी जावां, कद जिम्मेदारी लेगा? लेण तो लाग रहा बाबू, जितना हो उतना तो करूँ ही सूं, उस तै फालतू के कर ल्यूं बता। यो करवाणा तेरे पै तो रोटी खुआ ले तेरे, अर किते जीमण जाणा उड़ै भेज दे, राजी होके जागा तू। तो इब तू ए जीमी जागा, म्हारा नंबर पड़ण ए कोन दे। तो घर के काम भी करने पड़ेंगे, जीमण नै कोनी नाटदा मैं। ठीक सै, एक बार जा आऊँ हूँ, फिर आके जा आऊँगा खेत में भी। ठीक सै, तन्नै तेरी जिद्दी पूरी करनी, अपनी बात ऊपर राखणी है, म्हारी तो माननी नहीं। इसमें मानण आली के बात होती बाबू, तन्नै साची कहूँ सूं मैं। तो मैं भी तेरे ती कहंदा आऊँगा, कोई काम जरूरी भी होंदा होगा पहला। तन्नै हमेशा मेरा गेल पड़ना, ना तो तू प्रीति नै किमे कहंदा, ना संदीप नै किमे कहंदा, बस मैं ए मैं सूं घर में एक। बस तेरे मन में यो फर्क सै, यो कदे लिकड़ै कोनी। साची कोनी लिकड़ै बाबू, या तो तू नू कोनी देखदा अक इसका ब्याह हो रहा है, इसनै धमकाई जा तू 24 घंटे। बाबू का कसूर दिख गया। अरे तेरा ब्याह हो रहा है, तेरे एक तै दो पेट हो रहे हैं, कमाओ नहीं का के? ठीक सै बाबू, कर ल्यूँगा, जा आऊँ सूं। अर घणा भूंडा लागूं ना, कहणी टाल कर दूंगा भाई, थारा मन में हो तो कर लियो ना, टाल कर दियो। कहूँ अच्छी लागे बुरा, उसती कोनी कहंदा, इसती कोनी कहंदा। कित जा रही थी ये? 2 घंटे हो गए। चाची होरां कानी जा रही थी, बता के होया? डग डग हांडैगी के, ढूंढ में काम कोनी, चाची होर खाण नै दे देंगी। सारा काम करके गई थी, घणा फालतू मत बोले। अर बाबू नै बता गई थी। देखिए भांडे, काम करके जा रही है, माखी बण कै ला रही है। तो मिनट मिनट में चा पीऊंगा तो बर्तन ही होंगे, तो भाभी नै कह दे बर्तन धो देगी। सारी हाण मैं लागी रहूंगी इस ढूंढ में काम के? अच्छा, भाभी ती कह के गई थी, जो टूक खावै है, वो भी भाभी नै कह दिया करै, मेरे नाम के खा लिए। तो भाई एक टाइम का काम करण तो लाग रही हूँ और सारा काम करूँ, नू भी कोनी के ना करती हूँ। तू बालक कोनी, डग डग हांडण ला रही। तड़कै लोग एक की दो बात बनावेंगे, फलाणा की छोरी देख, नू हांडण ला रही। किते और जाऊँ हूँ? ये किते और गई थी, नू बता दे। घर में तो थी, चाची होर कै थी। अरे फिर काम सर जाया करै, तो मैं काम सर गई थी, बाबू नै भेजी थी। इधर यो बाबू है, सर पे बैठा रहे, तेरा मारूंगा गुट्टी में। देख, आराम तै, या हाथां तै पाई नी, निकवा अच्छा उठ गया ना, बुड़के बुड़के खा जाऊंगा। कदे ना बोले इतना, बुलाऊं के बाबू नै, ऐसा चाम तारेगा, आवाज भी ना लिकड़ेगी तेरी। जा बुला ले बाबू नै, साहब ला रहा, को डर लागदा ना, रिप का लकड़ी तो घर तै पर। बाबू! तेरे टकने नै काटूंगा। हाँ, ये बाबू वाली। ढूंढ का काम कर ले बोल बाली। ना करती, कि मैं ना करूं। सामने खाइए तो रोटी। कित जाऊं? तेल लेके आऊं था, वो बाबू फेर नू कहगा नी, कित हांडण ला रहा है, काम कोनी करदा घर का। थोड़ी देर मेरे धोरै बैठ जाया करो, अक मैं पागल हूँ? तेरे धोरै बैठ गया तो फेर यो खेत आला रह जा है। इब मैं तन्नै संभालूं, खेत नै संभालूं, घर का संभालूं। फिर ब्याह क्यों करा था यो? जद घर में लाके बिठा राखी हूँ, तो बात करने का भी फर्ज बणै है, दुख सुख की पूछण का। काम की दाब इंसान नै दूर रहने पै मजबूर कर दे है। ना तो मन्नै भी अच्छा कोनी लागदा, नू परे परे रहना। ऐसा तो किते काम कोनी। ठीक है, मैं भी काम में हाथ बटवाऊं थोड़ा बहुत, तो इसी तो बात कोनी है, खां बैठी रहूं, थारे पर चौधर चलाती रहूंगी। तो वा चीज तो मन्नै भी दिखण लाग रही है। मन्नै तेरे तै नू कद कह दी, अक तू मेरा साथ कोनी देंदी। लेकिन वा बात सै फेर मन्नै बाबू वाली बात याद आ जाए है कि मैं नहीं करूँगा तो फेर खुंड बजाओगा बिना बात का। तो मैं भी काम के बारे में बात करना चाहूँ हूँ, जहाँ तक आवाज लगा ली ना, तो इतने बड़े बिजनेसमैन के बात करण का मेरे धोरै भी टाइम कोनी। मार ले टूंट, कोई बात ना, बता के काम था? बात तो मैं प्रीति के बारे में करूँ थी, आपनै भी बेरा है, सुआसण होगी वा, उसका किते रिश्ता देख लो। तो ठीक सै, कर लूँगा एक दो जगह बात। बाकी यो काम तो बाबू का है, मन्ने क्यों कहण लाग रही तू? मैं सीधा बाबू तै कहूँ? थम ही करते होगे बाबू तै बात भी, या मैं करूँ? ना, बात तो मैं कर ल्यूँगा, लेकिन इब के तावळ है, ठीक सै, कोई दिन पाछै कर ल्यांगे। मर्जी आपकी, मैं तो फिर भी एक ए बात कहूँगी, जिम्मेदारी है अपनी, टाइम तै ठा दोगे तो ज्यादा अच्छा रहेगा। चलो ठीक सै, मैं कर ल्यूँगा, तेल ले आऊँ एक बार। पता नहीं किस मरोड़ में रह है यो बंदा। घर की बात करो, वा समझ में नहीं आंदी इसके, अपनी बात करो तो टाइम ए कोनी इस धोरै। बेटी, इब घर के काम कुम सीख ले, तेरा रिश्ता कर दिया है, कदे उलाहने दुआओ हमने। रिश्ता कर दिया बाबू, मेरे तै बिना पूछे? आच्छी बात तो कोनी ये। अच्छा, तेरे तै बूझांगे? इतनी बड्डी होगी के तू, जो बाबू फैसले करेगा वो तेरे तै बूझेगा? तो भाई, ब्याह मेरा करना है, मेरे तै तो पूछो मैं राजी हूँ, नहीं हूँ। देश की छोरियां के ब्याह होए हैं, वहाँ तो कोई कोनी बूझदा, ना वो नाटदी। तू चिंता ना करे, बढ़िया छोरा है, बढ़िया घर बार है, मौज मारेगी। मन्ने ना करना बाबू ये ब्याह, इबे तो पढ़ूंगी मैं। तमने बेरा मेरी पढ़ाई रह रही बीच में, के जरूरी है ब्याह करना, कर दियो। घरां बैठा ले बाबू, 20-30 साल। तू तो चुप रह, बोले मत ना बीच में। 20-30 साल पाछै कर दिए इसका ब्याह, ठीक सै, जिस दिन या कह दे। बाबू, इसने समझा दियो, ना बोले बीच में, थारे तै बात करण लाग रही हूँ मैं। बेरा के है प्रीति, जब बेटी सुवासण हो जा ना, वा घर नै भारी कोनी होया करे, गाम नै हो जा है। तो बाबू, आपां नै गाम आळां तै के मतलब है? अपणे घर नै खाऊं, वे थोड़ी बोरी गेर के जा अपणे। हमने गाम में रहना है, समाज में रहना है, तन्ने तो कह दी। किसकी बेटी घर ना रही है? सही है बाबू, जै मेरी माँ होवे ना, तो ये मेरा ब्याह ए ना करे, करम माड़े हैं। क्यां तै माड़े हैं? बढ़िया घर में जाओगी, अच्छा परिवार मिलेगा, सारी जिंदगी म्हारी आत्मा नै शांति रहेगी। बेगानी है के तू? हम तन्ने कुआं में धकांदे हों। तो भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, बस मेरी पढ़ाई पूरी हो जाए, अपने पायां पे खड़ी हो जाऊंगी, बाद में कर दियो ब्याह। पढ़ाई करनी है तो आगले करवा देंगे, ठीक सै? कोई ना कराया करे पढ़ाई पढ़ी। ये उन्ने जिम्मेदारी ली है। बाबू, ब्याह तै पहले सारी चीजां के हाँ भर लेंगे और ब्याह के बाद कोई कुछ ना समझे। इसा परिवार कोनी, बोले जी हम तो नौकरी लगावांगे। ठीक सै। वा बात समझ में कोनी आंदी बाबू। तो एक काम मैं कर। इसका आगे बीन बजाना, वो काम हो रहा है इसका गेली तो। वो तेरा हिसाब मारूंगा, छोरी तै किमे कहण की जरूरत कोनी, मैं समझाण लाग रहा हूँ ना। बाबू, तू मेरे तै उल्टा मार देगा, पर इसका क्यां तै कोनी मारदा? कोतरी की ढाळ जबान चालण रही। अरे बात का ना, ना, तू नाट जिए, तेरी इज्जत रह जाएगी के? मैं कित तै कोनी नाटूं, अर या भी कोनी नाटदी। छोरी कह्या ए करै, समझण की कोशिश कर। अर बेटी, लत्ते कपड़े लिया किमे, सुथरे सुथरे सिमा ले। किमे ना चाहिए मन्ने, धक्के तै ब्याह करण लाग रहे मेरा, जब मैं राजी ही कोनी। तो रिश्ता ए करया है, ब्याह की बात करांगे, कद करां, कद नहीं। ठीक सै बाबू। या न्यूए कोनी ले, तड़कै कर द्यां। ठीक सै भाई, घणा मत बोले। बाबू, जिस तरह तमने ठीक लागे उस तरह कर ल्यो, किमे ना कहूँ मैं तो। ले, सुझा लिया मुँह, किमे कोनी कहूँ, जबान ए कोनी मुँह में तो इसकै। क्यों चिढ़ाण लाग रहा छोरी नै? ए बेटी, के बात, मोंदड़ा लागै था, न्यूए ब्याह कर लेंगे। बाबू, या तो जमाने की रीत है, निभाणी तो पड़ेगी। अगर माँ होंदी तो मैं चली जांदी। थमने बेरा है, जिब तक मेंढा नी बंधेगा ना, ब्याह कोनी होंदा। ए बेटी, इन बातां का मन्ने सारा बेरा है, पर तू भूलगी, तेरा भाई तन्ने के सुणा के गया था? बाबू, मेरे भाई इसे कोनी, अर बहन भाइयां में किमे नोक झोंक कोनी होंदी, भूल गया होगा वो तो। बावली है के भाभी, कदे आंदा ना जांदा ढंग से त्योहार बार पर सुख दुख में, अरे इस टाइम पै आवैगा, क्यों खामखां की वाए बात धक्के खाण लाग रही है? कोई बात नहीं, प्रीति का ब्याह हो जाण दे, फेर दिखा दूंगी देवर तू कितना जा है। अपणी गृहस्थी में सब बिजी हो जा है बाबू। Our new बता बाबू, जिसके भाती नहीं है, उन छोरियां का ब्याह कोनी होंदा या छोरियां का ब्याह कोनी होंदा। भगवान पै आस राखो, ठीक सै। Our new है बेटी, उसका इसा ए ब्योंत सै, क्यों बोझ गेरण लाग रही है? वो 5 रुपए भी लियावैगा ना, बहुत सै, हमने कुछ चाहिए नहीं। बस वो पाटड़े पै आके खड़ा हो जा, तो चार लोग न्यू कोनी कहेंगे कि इनका पाटड़ा सूना रह गया। ठीक सै बेटी, ना मानै तो कर ले तेरे मन की। छोरां नै गेली भेजूं के? ना ना बाबू, एकली चली जाऊंगी मैं, वे अपणा उरे के संभाल लेंगे। ठीक है, तो फिर क्यों वार करण लाग रही है? जा, बस का भी टाइम हो रहा है। ठीक सै, अड्डे तक छोड़ आ मन्ने। चल। संदीप, पीसे धेली दे दे किमें। कितने के देने हैं बाबू, बता? 2-1 हजार रुपये दे दे। सामान लेके जाना है। मिठाई शिठाई भी ले जानी है, गुड़ भी ले जाना है, चावल भी ले जाने हैं। मैं न्यू करूँ, 3 एक हजार रुपये दे दूँ, बचत दे अपने घर नै उल्टे आओगे। ठीक सै। अर समझा भी दिए। समझा दूंगा, आराम तै जाओगी और चुपचाप अपना काम करके और आ जाएगी। ठीक सै भाई। सारा को भूंडा हाल कर राख्या। राम राम भाई। भाई? कौन और किसका? भाई तो मेरा ही होगा तू। अच्छा, याद है तेरे? उस दिन तो इतनी बेइज्जती करी थी, मैं तो सोचा भूल गई होगी तू। भाई, पुराणी बात नै छेड़ के क्यों जी नै दुखावै है? रात गई तो बात गई, मैं तो भूल गई। तू तो भूलेगी, बेइज्जती तो मेरी हुई थी। फिर भी नू पूछूं, के करण आई अड़ै? वो, मेरी नणद का ब्याह है, सारे परिवार आइयो, अर या बेली ले। तो तेरी नणद का ब्याह है तो अड़ै हवेली का हम के करां? इतना ज्ञान कोनी के थमनै अक हवेली कित जाया करै? भाभी, तन्नै बेरा है, मेरै सास कोनी, अर सास के पीहर ए होंदे तो फेर भी ओड़ै चले जांदे। तो सास कोनी ना बे, तो नू सोच ले तेरा भाई भी कोनी। अरे अड़ै के है? अड़ै के है? अड़ै तेरी माँ बैठी है के? उरै थम रहे। मर रहे हम तो। जिस दिन तेरे भाई के धक्के मारे थे ना तन्नै 5 लाख रुपया बाबत, उसे दिन मर गए थे हम। ठा के मुंह आ गया अड़ै बेशरमां की ढाल। तेरे तै कोई बात करै है? तेरा कोई फोन ठावै है? तेरे सुसरे नै इब शर्म नहीं आई, भेज दी तू। भाभी, थारै वा बात तो याद है कि मन्नै 5 लाख रुपए नहीं दिए, लेकिन वा बात याद कोनी कि मन्नै अपनी जमीन थारे नाम कर दी थी। कौन सी जमीन तेरी? ना, शान कर दिया इन तो। म्हारी ए जमीन थी वा, छोरियां का कोई हिस्सा ना होया करै, समझ गई? ठीक सै भाभी, जो हुआ सो हुआ। या बेली पकड़ो अर मेरे पाटड़े पै आ जियो, मैं थारे ते ताने देण कोनी आई हूँ। हमनै इसी बेली की जरूरत कोनी, अर जिन पैरां आई है ना, उन्ने पैरां उल्टी हो ले। आज के बाद म्हारे घर में बड़ मत जाइए। भाभी, पराई थोड़ी हूँ मैं, हूँ तो थारी अपनी। पराए तन्नै बना दिए हम। ठीक है, मेरी उस बात तै थारा जी दुख्या है, मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगी, लेकिन मेरे पाटड़े पर चढ़ जियो। ये डोंडरे करके ना दिखावै, अपने घर नै चली जा। अरे ना, के सोचे थी तू? एक किल्ला नाम करके तन्नै मोल ले लिए। अक सारी जिंदगी तेरे पैरां में बैठे रवांगे हम, ज्यूकर तू करेगी हम नुए करांगे। ना ये भाभी। ना लेण के बहाने हैं तेरे, जो ठा के बेली आ गई। इब उस बुढ़ंगड़ नै शर्म नहीं आई? उसनै तो इतना ज्ञान होगा, भात नौतण कित जा रहा है और किसकै जा रहा है। थारी माँ रांड मर गई तो इब हम थारे पाटड़े पे खड़े होवांगे। भाभी, के बोलण लाग रही है तू? मैं तो झोली पसार लूंगी थारे आगे, भीख मांग लूंगी। तो भीख है ना, रोड पे बैठ के मांग ले, वो जाके खड़ा हो जाएगा थारे पाटड़े पे। राजबीर, इन्हें धक्के दे के काढ दे। इज्जत बेइज्जती तो है कोनी। जा लिकड़, चल। भाभी, भाभी। बड़ मत जाइए आड़े दोबारा। भाई, तुम तो समझने की कोशिश करो कि परे हो जा, मुंह पे गेट लग जाएगा। हे रै देखूं बाट पाटड़े पे मेरे, भात भरण कुण आवेगा। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौण चूंदड़ी ल्यावेगा। तेरी बाट मैं खड़ी सूं रे, मैं तो तेरी बाट मैं खड़ी सूं रे। मेरी आण बंधा दे धीर, आजा रे मेरी माँ के जाए, ओ आजा रे मेरी माँ के जाए। क्या हो गया बेबे? कुछ ना भाई, हमेशा नू लाग्या करता, भाण भाई के बीच में लड़ाई होवे ना, तो वा हल्की फुल्की सी नोक झोंक होवे है। मन्ने के बेरा था कि ये नोक झोंक एक दिन तलवार का काम करेगी ए बात के होगी, बात बता बेबे। अर तू हाथ में यो के ठा री है डंगा सा? थी तो भेली या, लेकिन मेरे भाइयों ने या नाले में गेर दी, जै तै डंगा बन गई। नाले में गेर दी? क्यों? अर क्यां तै? रुपया, जो हर एक रिश्ते में खोट डाल दिया करे, वही काम मेरी गेल होया है। मेरी नणद का ब्याह है, भात नोतण आई थी, लेकिन मन्ने के बेरा था कि इस कागज के नोट ने मेरे भाई के अंदर मेरे लिए इतना जहर घोल राख्या है। ए बेबे, तू टेंशन ना ले, मन्ने भी तेरा धर्म का भाई मान। अर या मन्ने दे जा भेली, मैं आऊंगा तेरे पाटड़े बेबे। भाई, तू? हाँ, मन्ने दे दे बेबे। अर तू टेंशन ना ले बेबे, घर नै चाल, चा पाणी पी जी आज। नाता भाई बहन जैसे धरती गगन, नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गे। उजड़ गई मेरी दुनिया रे मेरे। कितनी देर होगी उनकी बाट देखते देखते, लेकिन वे आण का नाम कोनी लेंदे। बेटी, इसी ए हवस खड़ी खड़ी तू, के भूबळ में टीकड़ा दाब कै आया करे? माँ, तन्ने बेरा है, कोई करणिया कोनी। जे होंदी ना पीछे सासू, उरै एक एक महीना डट के जाऊं। वा तो बात ठीक सै, पर तेरा भाई आ जाएंगे, पाछै बांध दिए पोंची, मैं भी बाट देखूं थी, कई बार होगी। या बात साची है, अक ब्याह करे पाछै भाई बदल जाया करे? बावली हो रही है के? सारी दुनिया बदल सके है, पर तेरे भाई नहीं। जान छिड़कै तेरे ऊपर। तन्ने बेरा कितने चाहवां तन्ने? तेरे खातर सामान लेण जा रहे बाजार में। मैं तो न्यू सोचूं थी, या छोरी बंधे रह जा। बतानी पड़ी आखिरी में तेरे ती। वो के बोल्या करो, सरप्राइज सरप्राइज देंगे तन्ने वो। वा बात तो मन्ने बेरा है माँ, इतना भरोसा तो मन्ने मेरे भाइयों पे है कि ये कोनी बदले कदे भी। लेकिन आज का टाइम तो ऐसा चल रहा, जे दुनिया ने देखूं ना, तो कदे कदे घबराहट हो है मन में, कदी मेरी गेल भी याए ना बन जा। क्योंकि तन्ने बेरा है माँ, आजकल तो पलटा मारदे हाण देर कोनी लगावे। ये लाल लत्ते आली इसी आवे है माँ। हे बावली बेटी, मैं जीऊँ हूँ ना, इतना तक मैं होण कोन्या दूँ। अर मरगी तो बेरा कोनी, अर मर भी गई ना, तो थारा इसा जुगाड़ कर जांगी, अक तन्ने भाइयां की जरूरत ना पड़ेगी। माँ, मेरे सिर पर तो तेरा हाथ हमेशा रहे जा। मेरा हाथ तो सदा ही रहेगा, तो तू भूंडा मुंह क्यों कर रही है त्योहार के दिन? हाँ, मोटा दिमाग की, आ जाएंगे वो इबे। ले मैं फोन करूँ हूँ, देखा तेरा फोन कड़ै है, फोन करूँ उनके धोरै। बता, बावली हो रही धक्का जाए। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गे। अरे कद आओगे तेरे भाई? मेरा मुंह माथा तो फूक दे, बरात आण आली हो रही सै। तो आ जाएंगे जी। तो बेटी। आज खाओगे के? आ जाएंगे, आ जाएंगे। दुनिया बाट देखण लाग रही है। भाती तो पहलां आया करें। जब ती मेंढा कोनी बंधै, इतना ब्याह कोनी होवै। मैं बरात नै चाह पाणी किस तरह कर लूंगा एकला? जिमणवार भी शुरू कोनी होवै। 11 बजण हो रे बाबू। बाबू, बात या है कि मैं हवेली किसे और के टेक के आई थी। के कहा है? उन्हां ने तो धक्के मार के घर तै बाहर काढ दी थी मैं। तो या बात तू इब बताण लाग रही है खड़े पां मन्नै? तन्नै शर्म आवै सै किमे? तो शर्मिंदगी ना बोली मैं, किस मुंह तै बताऊं? अरे, इब हम मुंह के दिखावांगे गाम राम नै? बेटी, म्हारी इज्जत कोन जागी? पहलां ए नाटे थे तेरे तै, ये फंडे ना करै। इब सारा गाम में कह दी, भातिया आवैंगे, भातिया आवैंगे। बता के जवाब द्यां लोगां नै? मन्नै बेरा है बाबू कि थम मन्नै नाटे थे, लेकिन मन्नै भी कहीं ना कहीं तो घमंड था कि मेरे भाई मेरी गेल्यां न्यू कोनी करेंगे। अरे तेरे भाई तो चूल्हा में देण जोगे थे, उनका तो पहले ए बेरा था मन्नै। भाई, इब रोळा करण में कोई फायदा कोनी, बेइज्जती हो रही है। ठीक सै, शुरू करवा प्रोग्राम। इन्नै तो करवाणी थी बेइज्जती आपणी। अर मन्नै कही थी, सुरता के साळा नै बुला ल्या, हाँ, मेंढा बंधवा देगा। किसे नै कहण जोगे भी कोन छोड़े इसनै। गाम राम समाज में के तो मैं मुंह दिखाऊंगा? भाण का ब्याह सै। वो पंडित जी बार बार करण ला रह्या है, मेंढा बंधवाओ, मेंढा बंधवाओ। या बांध देगी सब किमे आड़ै। इब रो के दिखावै सै। मैं फोन करूंगा इसे दोबारा। पाटड़े पे मेरे भात भरण कुण आवेगा। ठावै है के बाबू? कोनी ठांदा, कितने फोन मिला लिए। इब के बणेगी? बाबा, भाती आ गए। आ गए? भाती आ गए? सुणै के स्याणी? भाती आ गए, तावली आ। चलो, डिम्पल हार के समझ में तो आई। हाँ, आ जा बाबू। मेरा बहै आंख्यां तै नीर। भाती आ गए। आ जा रे मेरी माँ के जाए। ओ संग में मेरा भतीजा ल्याइयो रे, मेरे रुणक ए, भाती। थाली ले आओ जाके। ओ मेरा चून रंगाइयो। आ गया भाई तू। आ गया बेबी। भाई, ये चोट क्यूकर? भाभी, यो तेरा भाई कित तै आ गया? कौन है यो? मन्नै बताई तो थी देवर, मैं हवेली किसे और कै धर कै आई हूँ। यो वो ही है, मेरा धर्म का भाई। और रुक जा तू। भाई, तेरै चोट क्यूकर लाग गई है? तन्नै मेरे तै बताई भी कोनी। बेबे, मैं भात भरण खातर घर तै चाल पड़्या था अर राह में नै मेरी गाड़ी खोस ली अर सारा सामान खोस लिया अर मेरे लठ मारे। अर बेबे, मन्नै नू सोची, सामान ल्यूंगा नै तो वार हो जाएगी अर तू मेरी बाट देखदी पावैगी। अर तावळ तावळ में मैं इसे गाम में तै चुन्नी ले आया ताकि एक बार सूण कर दूं। कोई बात नहीं भाई, मन्नै तो तू चाहिए था, तू आ गया, बहुत है मेरे लिए। हे रे देखूं बाट पाटड़े पे मेरे, भात भरण कुण आवेगा। ये किसे भाती खाली हाथ आ गए, एक चुंदड़ी चुंदड़ी ले आए सैं। टेंशन ना ले बेबे। अर जी, आपका नंबर बता दो, मैं 5 लाख रुपया अकाउंट में गेर दूंगा। भाई, यो के करण लाग रहा है? मन्नै नहीं चाहिए तेरा एक भी रुपया। मेरे तो पाटड़े पर तू आके खड़ा हो गया ना, बस इतना ही चाहिए था। तू बावली हो रही के बेबे? मन्नै तो भात भरणा ही था, अर यो तो मेरा फर्ज निभाऊं हूँ मैं। अर बेबे, पूरा गाम में रुक्का पड़ना चाहिए अक भात भरया है। सही कहा है भाई किसे नै, एक बार को माँ का जाया कोन चढ़ेगा पाटड़े पे, लेकिन धर्म का भाई जरूर आवेगा। तन्नै मेरी लाज बचा ली आज भाई। ना बेबे, हाथ ना जोड़े, यो तो मेरा फर्ज था। गीत गावे। तगाजा कर क्या करो? रुणक धुणक भाती आइयो, बीरा पे भी आइयो, भावज ले आइयो, मेरा। राम राम जी सारयां ने। तो वीडियो थामने देख ली, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है कि भाई, भाण भाई का रिश्ता हो तो प्यार प्रेम का प्रतीक है, लेकिन कई बार ये लोभ लालच, ये जमीन के कुछ टुकड़े उन रिश्त्यां ने खराब कर दे हैं। हाँ, सब ने बेरा है कि भाई, भाण बेटी कदे भी जमीन ना लेके जाया करे, लेकिन फिर भी इंसान का मन में बेरा ना क्यों यो लोभ जाग ज्या कि जब ले जाएंगी, नू हो जाएगा तो के हो जाएगा। अर भाई, कई इसे भी लिकड़्या हैं कि जिस तरह जमीन मिली, भाण बेटी की कदर करना छोड़ देंगे, उसने बुलाना, उसका आना जाना सब किमे बंद कर देंगे। अरे यार, वो थारा खून का रिश्ता में है, थारी अपनी भाण। वा इन सूटां की, चंद पीस्यां की, मिठाइयां की भूखी कोनी। उस तै थम जाके हाल चाल पूछोगे, ठीक सै ना है, उसका टेम पर खड़े पाओगे, उसने बहुत इतना है। तो भाई, ये रिश्ते नू खत्म ना करो चंद पीस्यां चक्कर में। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।